आप सबके भोजपुरी कथा में स्वागत बा। आई आज एगो दहेज पर ऐसन कहानी सुनाई कि सुनब तरो वो बड़ा दर्द होई। एगो बेटी के बाप बड़े देखी वो बेटी के शादी तय कर देता रहे। शादी तय कैले तो कुछ दहेज से कर ले, औकात से ज्यादा हो गई रहे। लेकिन फिर भी बाप सोचले कि थोड़ा टाइम बा, कमा के पूरा कर ले। हब देखी समय केकरो हाथ में नहीं खे। अब धीरे धीरे वो शादी नजदीक होके लागल। टेंशन रहे कि बेटी के दहेज देवे के बा, मोटरसाइकिल देवे के बा, पैसा देवे के बा। अरे एगो बेटी के दर्द एगो बेटी के बाप ही समझ सकेला। देखी समय बदलल। अचानक से एक दिन तबीयत खराब हो गई। धीरे धीरे अब शादी के दिन नियर आए लागल। जब तबीयत खराब हो गई, दिखावल गई, डॉक्टर वैद्य से दिखावल गई। दुनिया में सबसे बड़का कोनो बीमारी होला, वो टेंशन के बीमारी होला, जौना के अभी कोनो दवा नहीं खे बनल। धीरे धीरे समय बीते लागल। लड़की की शादी नियर आए लागल। लड़का के तरफ से फोन आवे लागल कि दहेज के पैसा ना मिलल, अभी मोटरसाइकिल ना मिलल। देखिए अब बाप सोचत रहे कि हमरा देवे के बा। बेटी के शादी अब बहुत नजदीक आ गई। एक दिन फोन आई, जहां शादी होके वाला रहे वहां से फोन आई कि दहेज के ना मोटरसाइकिल मिलल, नहीं अभी पैसा मिलल। जितना जल्दी होके पैसा भेजवाती। देखी लड़की के बाप जौन बड़े व्यवस्था करके कुछ पैसा भेजवा दिले और पैसा के व्यवस्था में लागल बड़े। तबीयत खराब बा, फिर भी हार मानत नहीं खन। अब शादी में 1 महीना बच गई। फिर से फोन आई कि इस शादी नहीं हो सकत, बाकी के पैसा और मोटरसाइकिल हमने के ना मिलल, कि माफ करम समझे इस शादी हमने के तरफ से तोड़ल जाता। वो दिन बाप के पैर के नीचे से जमीन खिसक गई। इतना टेंशन बढ़ गई कि वो पिता के जवन दिमाग होला हेमरेज टेंशन से हो गई। दूर के डॉक्टर से, शहर के डॉक्टर से दिखावल गई। डॉक्टर कहले कि इलाज करावे में बहुत सारा पैसा चाहिए। उतना पैसा उनका पास रहे ना, और ज्यादा तबीयत खराब भई। पिता के देहांत हो गई, शादी भी टूट गई। देखिए यारे जमाना कवना हिसाब से चलता, कितना बदल गई बा। हमनी के गांव देहात में बा, लोग बेटी पैदा करी से ना डरेला, वो बेटी के दान दहेज से डरेला। कहां से आई इतना पैसा, कहां से दिया इतना दहेज। बेटा से अरे बेटा बा, पल जाई तो कहीं कमा के खा ली, बाहर जाके कमा के पेट भर ले, लेकिन बेटी कहां जाई। इतरे से दहेज के लालच बढ़त जा रहल बा समाज में। अरे देखी बेटी वाला बेटी दे देला, ओकरा से बड़ा कोनो दहेज ना होला। जेकरा बेटी बा बेटी के बियाह करेला, ओकरा से पूछब ना। अरे बड़ा लोग के बात छोड़ी, जे गरीब लोग बा ओकरा से पूछब ना कि बेटी के शादी कैसे करेला।
ओकर हर एक चीज बिक जाला। वो बेटी के शादी करे में दहेज है, सर समाज है, घर के खर्चा है, बारात के खर्चा है, औंठी है, सिकड़ी है। अरे कोनो कोनो बाप के तो हम आज भी देखले बानी कि बेटी के सारा सवागम कर देला, लेकिन खुद के अपना तन पर एगो कपड़ा ना खरीदेला। वो बाप है। कोनो बाप ना चाहेला कि हमार बेटी बिना दान दहेज के अपना ससुराल जाए। हर बाप सोचेला, गरीब से गरीब बाप भी सोचेला कि हम अपना औकात से बढ़का हम अपना बेटी के दे और हमार बेटी बढ़िया घर में जाए, खुश रहो। देखिए, अरे दहेज का चीज है? दहेज बेटी दे दिहलस बेटी वाला। अरे एक जब बेटी के शादी कोनो गरीब आदमी करेला ना, कई साल लाग जाला वो कर्जा सधावे में, लेकिन हाँ ओकरा का समझ आई जिकरा अंदर दिल ही ना होखे। आज भी बा दहेज के कारण हमने के गांव देहात में अच्छा भला बढ़िया लड़की के कोनो अनाह कनाह के हाथ धरा दिहल जाला। काहे जाना तनी, सबसे बड़का जवन बाना ई दहेज के मार है। ओ का पुण्य मिली ओकरा जौन दहेज के करते एगो बेटी के बाप दुनिया छोड़ के चल गई। अगर दहेज दे के वो बेटी भी शादी करके यदि आई, का कदर करी आप सबके। यही से कहल बा, अरे दहेज कोनो अच्छा चीज रहा। समाज में ऐसन होके के चाहिए दहेज लेवल और देवल दोनों बंद हो जाए के चाहिए। जे दिन ही बंद हो जाए ना, ओ दिन कौनो बेटी ना मरी और कौनो आदमी के गरीब से गरीब आदमी के बेटी को वो बोझ ना लगी। आप सभी बात से सहमत बानी? अपन राय कमेंट में जरूर लिखो। धन्यवाद।